पूरा प्लाट आने माता की गुंडी रोन होते तेरे को आता काकन पूरा रेडी होती माता जागा पेश माता का ओके हां आता जरा तो पडता आता जरा साफ मानता मोका काय मानता मला मानता बंडा वाट नाही लढले करले मला वायो अंदर काय गाडवाली बाइक फेल लगी रस्ता अपने एडवांस से बाहर पड़े देख ना बना मिज्जा से बना बाइक हमारे तो मां बंदी ए kan jawabnya duduk mata malah rusak nah ngeliat tuh gisar rusir kibe hulbi lebe nan bon desa be na sitla tong raha nak ya ana mana verta ana taranta gaje mata hari ka tu be bawe na sari ke sarusta bor rawo ye matu एक मला दा बस के धीरे जरा साकार करो नमो हां इनके मातन की रे ए हां का तो ये तो चलला ना बोले वाले के बोले वाले पुराने नाटक की मने गिरे दादा भारी दादा हां राम राम चपड़वान चिटके हां राम समझ चपटे संतन बती लोली केने मान लोली राइज वेलन फूड कटवनेंडो निक्के सपोर्टन गिरे इक्केने वेलन फूड वाले नेंडो मोमट बाग वसलंत मोमट आपके फूड वाले इंत गंदा ना आपका फूड सेकंड करे मानतनी उनको फूड म्हणजे नि माटा मोर बात फूड कोणते नन्ने हां एते मास क्या यार हैं रे तुम मत माते रे तुम कैसे लो साड़ी करते ना साड़ी तर ये तो वेरू इके ये मत क्या बता हां ये जा रहा हो यार
రేవంత్ రెడ్డి డబల్ ముందు రుమ్కురా డబల్ ముందు రుమ్కు అదే నీకే కొంచెం తిట్టాదిలే ఏ నాలుగురా బాత్రూమ్ జీవాస్ ఏమంతా కర్రొక్కునే బాయ్ కొన్నాటం కావాలి మన బాయ్ కొను మామ కళ్ళ గుర్తు ఇటు వారదా చూడంతా నాకు గొడవకి బత్తి అలే ఇంకా ರೊಕ್ಕ ವಾತಾಡ್ ఇంకా ನಿಮ್ಮ ಮೊದಲು ವಾತಿ ನನ್ನ ಮಾತಾನು ಏ ಪಾಟ್ಲ ಬರ್ಬಾನ್ ವಾತೆ ಪಾಟ್ಲಲ್ಲ ಓ ರಾಯೋ ಮಾತ ಏ ನನ್ನೇ ರಾ ನಿಮ್ಮ ಎಣ್ಣೆ ಫಸ್ಟ್ ಅದೇ ಮೂಮೆಂಟ್ಗೆ ನಾನೇ ಅಂತ ನೀವೇ ಮೊದಲು ವಾತಿ ನಿಮ್ಮನ್ನ ನನ್ನೇ ಪಾಸ್ ಪಾಟ್ಲನ್ನಕ್ಕೆ ನನ್ನೇ ಮೊದಲು ಬಾಯ್ಕಗೆ ಮಾಡ್ತಾನೆ ಬಾಯ್ಕಗೆ ನೀಕೆ ಮಾಡ್ತಕ್ಕೆ ಮಾತೆಲ್ಲೆ ಬಾಯ್ಲ ಬಾಯಿಗೆ ಬಾಲ್ಯಕ್ಕೆ ಓ ನಿಕ್ತಲೆ ಮಾತೆ ಈ ಬಾಂಗಿ ಕಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ನನ್ನೇ ಪಾಟ್ಲ ನನ್ನೇ ನಾವು ನಿಮ್ಮ ಪಾಟ್ಲೆ ಬಾಯಿ ಕೂಸ್ಕಿ ಮುಂಜೋಕ ಮತ್ತೆ ನಿಜ ಪಾಟ್ಲನೆ ಬೇರೆ ಅಂತಿ बोलितीरा ए कपिसा करवे दिरा कपावळ कांती निने अंतेन बातेन पाटला नांती म्हणजे चिरकू बाकी काढते पूर बंदू राके दिख मायलेली नाकी किती वाटा ए आयो बाय तुम्ही कजर रॉक मानता ना मी बाबा तू पाणी लेका ना भाई मित्रा मी वरा हां वेळ करू जरा काढकी लेका मी वरे मी बाबा इथं कड म्हणते रे बते पाटला वन मी वन कमेंट तो बतले अंती लेका बुडिया ಅದಕ್ಕೆ ಊರು ಒಪ್ಪ ಅಂತಾರೆ ಒಪ್ಪ ನಿನ್ನೆ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಪಾಟ್ಲ ವೇಗಂ ಒಪ್ಪ ನೀ ಪಾಸ್ತು ಪಾಟ್ಲ ಅಂತ ನಿಜ ಪಾಟ್ಲ ಅಂತ ಸಾಂದಿರ್ಕೊಂಡು ಪೂರ್ತಿ ಅಷ್ಟೇ ನನ್ನ मी क्या ಆಗ್ತಕ್ಕೆ ಮೂಮೆಂಟ್ ಬಕಾಗೆ ಕೊಂತಿ भारी पुढ कंपनी कोणी आणि ते मनांतून पाडले ना देतो पूरा वासा म्हणता बरं का माग त्यांके मूवीवर कोणतं बायको असेल माकरी ಈಗ ನಾಲ್ವರು ಮಾತಾಡೇಟ ಹೇಳಿ ಏ ಅದಾನೆ ಮಗಂತ ಕೂಡೋಲಿಕ್ಕೆ ಏನಾಗ ಓ ಹೇಳ Hello!